सारा बेटा का होगे गाड़ी ला, अभी तो चलत रहिस हे। बैगन। का होगे बे तोर गाड़ी रे? अभी चलत आत रहिस, अपने आप कैसे बुझा गया? ए दे झम्मन साहू ऑटो सेंटर दुकान हे गा, ए दे बगल में गा, जा ना गा बनवा ले गा। ले बने बता दे, चल ले मैं निकलत हूँ। चलो। रोम रोम भाइयों। देख ना मिस्त्री साहब, मोर गाड़ी अपने आप चलते चलते कैसे बंद होगे? ले ना भाई, बैठ ना, 5 मिनट देखा। ए भाई, जल्दी कर दे, मैं बैठा था थोड़ा। आजकल के गाड़ी मन तको गा चालू नहीं है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे यार, तोर प्लग शॉर्ट हो गे भाई। ले तो भाई, बना दे। रुको जरा, सबर करो। ठीक है भाई, तोर गाड़ी बन गे है ना? नमस्ते भाई। 80 रुपये बना भाई। अच्छा। ए भाई, तोर 80 रुपये काट के 20 रुपये दे दे। ठीक है। ए ले। ठीक है, धीरे चलाबे गाड़ी ला। अरे यार झम्मन, मोर वाइजर टूट गे यार, बदल देते यार उधारी मा। अरे यार उमेश, सुबह सुबह बोहनी बट्टा नहीं होए, तहूँ उधारी के नाम लेथस यार। अबे साले। अरे यार, अभी इच्चन तो एक झन गाड़ी बनवा के गिस हवय, भारी लबरत तो हुआ, बोहनी बट्टा नहीं होए किथस। अरे यार, वो तो घरे के लइका हे भाई, खाना टिफिन ला भुला गे रहे, तो घर भेजे खाना ला। ए, त काली जुहार आहूँ यार, मैं कहे बोहनी बट्टा नहीं होए किथस त भाई। अरे यार मिस्त्री, 20 के नोट ला चिरहा तो धरा दे भाई, देख ले कहीं। तैं तो इंकर घर के लइका का। अरे नो हा भाई, मैं तो गाँव आनते गाँव हाँ। से पापी पेट बर भाई, कुछ तो झूठ बोले लगथे। के तरी सारा बाहर के आदमी ला घर के लइका बताबे।